ओम नमो नमो भगवति जायमानोन्नायमित्यग्रे भागं देवे भ्योर्ददाख्यायन्न प्रचन्द्रमा स्थिरति दीर्घमायुः శ్రీ గోదాదేవికి భక్తులు నమస్కరించి ఇచ్చినటువంటివి పట్టు చీర జవిక వస్త్రములు तच्छन्यो रावणीमये गातुं यज्ञाय गातुं यज्ञवतये दैवी स्वस्तिरस्तुनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वञ्च धातुवेषजं तन्नो हस्तद्रुपदे अंकुल करीलो चच्चे प्रसादालो चेडोडु तन्नो हस्तद्रुपदे संकल्पदे ओम जाति नमः नमः ओम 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 गोदानंगल अगले और पट्टिंచుకోవాలి కానీ ओम गोदानात्मनेर्दं ब्राह्म्यं ब्रह्ममिदं सूक्तं तत्पारमात्मिकमात्मा मधुरमरेशः संपुल्लानिमेनिवस्तुस्तालार्थाय मोहत्वनेत्रः संकस्पटिकसंकासुर्देवो देवो ईशानः देवतानां सर्वेश्वरी रुक्मिणी कल्याणी करुणान्वितादिकल जगन् माता महीनायति पायात्मा भगवान् पुराण पुरुष कुर्यात् सदा मङ्गलम् सुलग्ने सावधान शुभमुहूर्ते सावधान श्रीगोदा सहित श्री वेणुगोपाल स्वामी तिरुकल्याण महोत्सवे सावधान आदावं भुज संभवादीनुतस्यान्तोच्युतस्यास्विता संपुल्लामलपुण्डरीकनयन पुण्यपुराणपुमान् लोके सस्मृतिचोरश्रोमकरोमस्यावतारो हरि श्रीमान् सिंहगिरीश्वर करुणया दद्यात् सदा मङ्गलम् सुलग्ने सावधान शुभमुहूर्ते सावधान श्रीगोदाधीनचले मन्दिरे वैकुण्ठे कनकाले चण्डिषधे नारायणाख्याचले लोकालोकमहाचले चरिषधे पुण्यश्रेष्ठाश्रियः पायातो भगवान् पुराणपुरुष कुर्या सदा मङ्गलम् सुलग्ने सावधान शुभमुहूर्ते सावधान श्रीगोदा सहित श्री वेणुगोपाल स्वामी तिरु कल्याण महोत्सवे सावधान भगवान लक्ष्मी विवादो हवे सुलग्ने सावधान शुभमुहूर्ते सावधान श्री गोदा सहित श्री वेणुगोपाल स्वामी तिरु कल्याण महोत्सवे सावधान कालिंदी कनकांबुजः करसजः कासः कुशः कौस्तुभः कासः कोकिलकूजितः कुवलयः कौमोदकी कुङ्कुमः कौमारी कलहंसपूजितवरः कैलास तैलोद्भवः केयूरः कमलापतिः कलशजः कुर्वन्तु वां मङ्गलम् सुलग्ने सावधान शुभमुहूर्ते सावधान श्रीगोदा सहित श्री वेणुगोपाल स्वामी तिरु
कल्याण महोत्सवे सावधान सप्तद्वीपकुलाचलेन्द्र जलधिस्तोमाभि संक्रान्तपु पारालीडपनीन्द्रमिन्दुदरं मन्दारमालोच्युतः भावग्नो बहुचक्रलाञ्छितः कूर्मावतारो हरि श्रीमान् सिंहगिरिः दद्यात् सदा मङ्गलम् सुलग्ने सावधान शुभमुहूर्ते सावधाने श्री सौदर्शन पाण्यजन्य भरताचार्य महावैष्णवैः वेदशास्त्र पुराण वैष्णव कथालापैः सदा सेवितः पायात्मो भगवान् पुराण पुरुष कुर्यात् सदा मङ्गलम् सावधान शुभमुहूर्ते सावधान सहित श्री वेणुगोपाल स्वामी तिरुकल्याण महोत्सवे सावधान पद्मेश्वरबान्धवाक्षीवलव्यालोकनोद्भासितो नासाग्राञ्चितमौक्तिको वैलसत्सन्तोष्टकान्त्युज्ज्वला ग्रीवालङ्कृतमौक्तिकावलियुतस्कन्धो जगन्नायकः विष्णो मङ्गलमातनोतु भगवान् लक्ष्मीवात्सो हवे सुलग्ने सावधान शुभमुहूर्ते सावधान श्री गोदा सहित श्री वेणुगोपाल स्वामी तिरु कल्याण महोत्सवे सावधान गान्धीवो गरुडध्वजो गणपतिर्गङ्गाधरो गौतमः गौरी श्रीमयगोतरिर्बृहपतिर्गोदावरी गोगरी प्रभो हेमाक्षो सरदण्डनोर्जितभुजचक्रादिदिव्यायुधः दंष्ट्वाग्रो कृतमेदिनी पैहरक्रोडावतारो हरि श्रीमान् सिंहगिरीश्वर करुणया दद्यात् सदा मङ्गलम् सुलग्ने सावधान शुभमुहूर्ते सावधान श्री गोदा सहित श्री वेणुगोपाल स्वामी तिरु कल्याण महोत्सवे सावधान संग्रामे शिशुपाल रुक्मिणीं मृतिं निदाध्ययो रुक्मिणीं आरोप्यातरथे समग्रविजय प्राप्तोपरि सावधान श्री गोदा सहित श्री वेणुगोपाल स्वामी तिरु कल्याण महोत्सवे सावधान श्रीमद्रत्न विभूषणांशित कर्णकालाम्बुदश्यामलः नाभि पंकजसुस्थिताम्बुज भवत्पीताम्बराडम्बरः हस्तप्रोज्वल शङ्खचक्र सुगदा खड्गादि दिव्यायुधः कृष्णो मङ्गलमातनोतु भगवान् लक्ष्मी विवाहोत्सवे सुलग्ने सावधान शुभमुहूर्ते सावधान गोदा सहित श्री वेणुगोपाल स्वामी तिरु कल्याण महोत्सवे सावधान कत्योतः करकण्डनः करकरः खण्डेन्दु मौलीश्वर खण्डं खण्डकनः खगेन्द्रकगरः वेगामणि बेजरः घोरः घोरकगः कनागमलमः बेभूषणं भैरव भैचर गोष्माकर्धरकरकरकरकर कुर्वन्तु वां मङ्गलम् सुलग्ने सावधान शुभमुहूर्ते सावधान श्री गोदा सहित श्री वेणुगोपाल स्वामी तिरु सावधान श्री गोदा सहित श्री वेणुगोपाल स्वामी तिरु कल्याण महोत्सवे सावधान काश्मीराङ्कित गन्धसार विलसत् दिव्याङ्गरागान्वितो दिव्यकौस्तुभचन्दनाङ्कित भुजो हेमाङ्गदालङ्कृतः सर्वर्णाङ्कित कङ्कणद्युतिलसत् दिव्यप्रकोष्ठद्वयो कृष्णो मङ्गलमातनोतु भगवान् लक्ष्मी विवाहोत्सवे सुलग्ने सावधान सावधान श्री गोदा सहित श्री वेणुगोपाल स्वामी तिरु कल्याण महोत्सवे सावधान डिंडीशो नरशंभुरो ढमरुको शंभुं दिदि वल्लभो डिंडाजारुण जंबुजाक्षगहनो
యస్మిన్ రుకాంతాండ్రుకః డింభం కుంభళి కుంభకుంభగహనో డీంకారమో డిండిమో డోల డుమ్ డుడు డుమ్ డు డుమ్ డు డుమ్ డుడు డుడుమ్ కుర్వంతు మాం మంగళం లగ్నే సావధాన శుభముహూర్తే సావధాన శ్రీ వేణుగోపాల స్వామి గురు కళ్యాణే సావధాన శుభముహూర్తే సావధాన శ్రీ గోదా సహిత శ్రీ వేణుగోపాల స్వామి గురు కళ్యాణ మహోత్సవే సావధాన పార్థాయ నిధిబోధితో ఇది మహాధ్వర్మ స్వరూపం ముదా యో భీష్మార్జున యుద్ధరంగ సమయే చక్రం స్వహస్తేనహం హత్వా భీష్మపితామహం నృపవరం రక్షామి త్వం ఫల్గుణే స్తుత్వా పాతరథాత్ భువంగత మహావీరోర్జున పరాజిత విష్ణో మంగళమాతునోతు భవతాం గోదా వివాహోత్సవే నిరతో జీవాత్మకో నిర్మలః సర్వజ్ఞస్తు గుణాకరో మురరిపుః శ్రీపాండుపుత్ర ప్రియः భక్తైర్భాగవతై నిరంతవృతో దేవేన దేవప్రభుః కృష్ణో మంగళమాతనోతు భగవాన్ లక్ష్మీ వివాహోత్సవే సావధాన శ్రీ గోదా సహిత శ్రీ వేణుగోపాల స్వామి గురు కళ్యాణ మహోత్సవే సావధాన శ్రీమత్పూర్ణ సుధాంశ శోభితకలు శృంగార సుందర్ధర సర్వాది సర్వభూషణస్తమభుర్ విష్ణుర్విరో వీరరాట్ భక్తాభీష్టవల ప్రధాన నిపుణస్తస్త నారాయణః పాయాత్వో భగవాన్ పురాణ పురుష కుర్యాత్ సదా మంగళం స్వస్తి శ్రీకల్పద్రువ కామకవి చింతారకజల గజాది విస్తారకస్య
शरणं त्वमेव शरणं त्वमेव शरणं त्वमेव शरणं कमलोदर श्री जगन्नाथा त्वमेव शरणं परमपुरुष दुग्ध जलधि विहारा कुञ्जरवरदा बलभद्रानुज परमपुरुष दुग्ध जलधि विहारा कुञ्जरवरदा सुलभ सुभद्रा सुमुख सुरेश्वर कलिदोष हरणा जगन्नाथा सुलभ सुभद्रा सुमुख सुरेश्वर कलिदोष हरणा जगन्नाथा त्वमेव शरणं त्वमेव शरणं कमलोदर श्री जगन्नाथा त्वमेव शरणं त्वमेव शरणं वटपत्रशयना भुवनपालन जन्तु घटकारकरणा शृङ्गाराधिप वटपत्रशयना भुवनपालन जन्तु घटकारकरणा शरणं गोपाल शरणं गोविन्द शरणं गोपाल
जगन्नाथ त्वमेव शरणं त्वमेव शरणं कमलोदर श्री जगन्नाथ त्वमेव शरणं त्वमेव शरणं वटपत्र